ऐसा ने मौगाहन के चल ई तो के रहे के वो करे नाम रहे शिखंडी मौग जब सोझा पड़ जाए भीष्म पितामह कहले जे तब रहे तलो हम हथियार ना चलाए गलती ना नो हाय अभी नया गाना खबरले बड़े ढोढ़ी पर अब बताएं ढोढ़ी के ससुर से बात ये महाराज ये भाई लेकिन मान गए नहीं ब्यासी हो पागिला ए भाई दिमाग तो अतना दिमाग तेज केहू के ना ब्यास बनत भाई पहले ही हवा बांध देता पकिट मारन करवा से देखल बनी ट्रेन में जब ढुकी हस तब पहले ही कहस अब पकिट मार हऊ है पहले ही कहस ए भाई अपना अपना बगली से सावधान रहे सब तो बहुत कुले घर पकिट मार घुमता रहे तो जिन मोटा रुपया ले ले हुए हैं उनकर वो ये हाथ अरे तले उ जान जाई जे बस माल ए जे ये ये पहले जितना हवा पहले हा गणनाथ जी का प्रसंग हम गाई लेकिन कब गाई जब मैं लोग चल जाए तब गाई जब मैं लोग चल जाए तो काहे खाती गई गाड़ी मारा खाती गई माने के करा का सुनई के सुनी रे दादा देखो हल चल है अपना झलवाहन के मना कर तारा लोग हमने का हो कहत नहीं जा आई हो अरे तेरे बोलता आई यो ब्यास कलुआ अरे दादा बहन का बताई अतना कट्टू वचन माइक तू खुद बोलता रह आए हने से बोलवावता रह आए भाई नचनिया के तू बड़ाई तू करते न बड़ा अब कहे के नहीं के झाट बूत बोर के भरले बिया अरे दादा हो दादा हसन नचनिया हसन ब्यास भैया हम ना देखल रहने अच्छा केहू लोग कहब ए भाई हम गणनाथ जी के प्रसंग है कि हम लायदारी गाई आ केहू ना कहल लायदारी गावे ओही में के चार गो चेंगाड़ा बड़े से ओही में लायदारी गाई केहू कहता अरे लायदारी गावा चाहे प्रसंग गावा चाहे अपन गाड़ी मारवा केहू तरह से हिसाब मांगता अब तो आइल वाला तो तारा के केहू जूता ले मारी ना केहू मारी ना नो काहे से कि माला लोग तारा के देले बा तो भाई तारा के जूता से ना मार इनकर जान तनिका बताई गांव में दूसरा के गाय भैंस गरम हो कस अब पाल दे ही लोग मुंह में प्यास मौगा खाटी अरे बन के करता चुमा चाटी सुनो हेलो ई कौन स्टेशन में धर था गावे दी सुने हलचल ई हम नहीं कहत गाना तू लिखेला बढ़िया लेकिन खेसारी लाल तहरा खातिर भगवान हो गइले कह काहे उहे गीतिया तूहू गौले रहल लेकिन तारा के केहू चिन्हल ना केहू चिन्हल ना लेकिन वो गीतिया के खेसारी लाल गौले तो उनकरे बल पर तार नाम हो गए आई तो एक लेखा ले तू खेसारी के गोद लिहल ब्यास हो हां कि ना हो दादा अरे बोले सिखल बबुआ अब कहे के नहीं के एक ही गीतिया कहत रहे को हम हमर दिल हमर जान तीनों तहार हो तीनों दे दो चाहे है चारों दे दो या ये दादा जानता रह तहार का दवाई बा नहरिया में ढुका के अब पनिया में मुड़िया क के तब बहरिया अरे दादा ए भैया सुनो हमारा गरीब में औ ज्यादा ल बड़ा सही अब बताई एगो हनुमान जी आई रहले हां कहत रहे जे हम मोटरसाइकिल दे बढ़िया बात तू दे दी है भाई अब तो कहत रहे कि बूढ़ा ब्यास तू बर्तन दे दी है एमे कौन शिकायत बा भाई जी हमनी के बर्तन दे दिया तारा ला अपन बहिन दे दी एमे कौन दिक्कत बा भाई का दिक्कत बा एमे बर्तन देला में अच्छा का शिकायत बा का कहीं रंग बहादुर भैया दिमगवे ना ये थी चार अरे प्यासल मौगा खाटी हमर गीतिए सुनब सब है एक गीतिया में पहले के गायकी में आज के गायकी में का बा अंतर जा भगवान तरह के बनौले रखस नारायण जी तरह के बनौले रखस प्यासल मौगा खाटी
बन के करत चुमा चाटी ए भैया गवनई माटी हो गई सुनील भैया आ खुलल बिया नाच के पार्टी गवाई माटी हो गई नाच के पार्टी गवाई माटी हो गई तन के हटा द तबलवा के तन के सकर ऊपर व्यास लौंडा खाटी बन के करत चुमा चाटी गवनई माटी हो गई खुलल बिया नाच के पार्टी गवनई माटी हो गई पहले के व्यास के है भैया दुबे नाथुन बचन वीरेंद्र ई पहले के दुगोला के शुरुआत कइले हलो व्यास पहले के व्यास चौपाई गई हैं दोहा गई हैं सोरठा गई हैं छंद गई हैं अब तो देखा त नहीं चंचल ढोणी के पाकी क दिहले तो वही पाकी में डुबकी मारता रहे जा अपन बहिन चोदा हती हती लइकन के ए बबुआ दुबे नाथुन बचन वीरेंद्र जगदीश सिंह विराट बेचुमिया बलिरामय हरिहर गुलाब गईत्री सम्राट पहले के व्यास हल दुबे नथुन बचन वीरेंद्र जगदीश सिंह विराट बेचुमिया बलिरामय हरिहर गुलाब गईत्री सम्राट ई तो कहता रहे नहाना है तो कैसा तो कहता रहे कि शायरवा अरे दादा तार शायर आज ले सुनत सुनत नो झारखंड ले सुनत है झारखंड ले इनकर शायर हम सुनत नहीं जाना ए इनकर शायर हम जानते नहीं कहेला सुनता नहीं औ देखी गरम बा कन्हैया बाबा अरे ते ना सुधरबे कन्हैया ते ना सुधरबे अशोक वाला ए बबुआ दुबे नाथुन बचन वीरेंद्र जगदीश सिंह विराट बेचुमिया बलिरामय हरिहर गुलाब गईत्री सम्राट उनके चेलल भोर घाटी गवनई माटी हो गई उनके चेलल भोर घाटी गवनई माटी हो गई जीवन में हम तारा जरी नहीं की बैठ सकत ए खाली दरियापुर प्रोग्राम रहे ई जरिया काहे खाती बोलावती काहे इहे नचनिया रिमझिम नाव हो एकरे के लोग कहला रिमझिम तोरे नाव हो पुत घिचवा नचनिया अरे घिच ली ई काहे खाती बैठावती है काहे घिचे खाती देखो ले जे सखी के दिखावे के जा आई जरिया काहे खाती जरिया सब दीवाना होने का देखे जातना मौगा हवा होखेला सो मर्दा बैठ जाला सो आ मौगी लड़े लागेली सो कैसे कैसे लड़ेली सो कैसे जानते नहीं कैसे लड़ेली सो कैसे मरलो हमरे मर्दा को मरलो बुढ़वा मरले बा रह दे इटाड़ी थाना में चल आ जाके उजा चोली आ ब्लाउज को छिछाड़ के आ जाके बुढ़वा पर बलात्कारी के केस लिखावा जाए दादा जा तोहरो कली ही तइनको के मारी पहले के व्यास लोग आवे झप धुरपन त्रिताल या ठुमरी तुलसी सुर के बानी ओई जे नचनिया डार हिलावे ए बाबा गिरो नया खी के पानी अनाज के कोइला भूसा दाटी गो नहीं माटी हो गई
बात के लिख लो। हाँ, गायक में ब्यास में अंतर होला। बोला कबो बा तो हमनी के ब्यास नहीं जा, हाँ, हमनी के शास्त्र पुराण के बारे में जाने ले जा, हाँ, जाने के चाहिए जाने के चाहिए। ये के रहले गणिनाथ बाबा आवे वाला समय में हाँ, चंदेल राज के राजा धंग के पुत्री खेमा सती, हाँ, ई कुल जानकारी रखे के चाहिए। खेमा सती से उनको शादी भई, जेकर माई के नाम रहे शिवा देवी। हाँ, विचार करी हो, अभी आज भी वैशाली जिला में जहां इनकर समाधि स्थल बा, उस जगह के नाम है पलवैया धाम। इहो कुल कहीं जाने के, इहो कुल कहीं जाने के। खाली गुम, खाली ढोल। 23 सितंबर, सुनो एगो ज्ञान के बात, सुनो ज्ञान के बात, सुनो सुन बोल रहे चुप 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 चुप। 23 सितंबर 2018 जाना घरी केंद्रीय मंत्री रहले मनोज सिन्हा, त एगो गणिनाथ जी के नाम पर फोटो पर भारत के ए काका ए लगला बेचे। छोड़ा ना पर का छोड़ा कुकुर आ रहा है उकुल मौग आ सरा दा छछड़ा है सरा दा ए कौवाइल बड़े सा कौवाइल बड़े सा कौवाइल बड़े सा। खेलब ना खेले तो खेलिए बिगाड़ो सुनो ज्ञान के बात सुनो। एक कानू समुदाय मधेसिया समुदाय के गर्व करे के चाहिए। 23 सितंबर 2018 के मनोज सिन्हा जाना घरी केंद्रीय मंत्री रहले, गणिनाथ जी के फोटो पर एगो भारत के डाक टिकट चलौले रहले, वही दिन से लागू भइल। आज भी गणिनाथ जी के फोटो के नाम पर भारत में डाक टिकट बेचाला। इहो ई कुल्ला जानल ना, ई खाली हमर दिल हमर जान ले बा ई कौन गाना है रे? ले लो ई कौन गाना है? कामे हाय हमर दिल तोर बिल, ई कौन गाना है रे? तोरी पागल कहे गई हो। कुछ ज्ञान के बात सुनने के चाहिए। खौरा आवा करी। इनकर 5 गो बेटा रहल। 5 गो बेटा रहल। इजाजत नहीं खाओ बबुआ, अपना समय में बोले हम बबुआ। विश्वामित्र के ओरिजिनल भाषा ए भैया गंगा नियन पवित्र, ई भोजपुरी भाषा है। विश्वामित्र जी के ई धरती है। सुनील भैया, विश्वामित्र के ओरिजिनल भाषा गंगा नियन पवित्र, आये भोजपुरी के ऐसने ब्यास तहस नहस क के फेंक देले, ऐसने ब्यास तहस नहस क के फेंक देले। अब बताई एगो लड़का कहता ई कहता जे कार चाही, कार चाहिए, हार चाही, कार चाहिए। तो उ लड़का कहता जे ना बूढ़ा ब्यास के कार चाही। का है? आ का है अपन गणिया भाड़ा पर दल बड़ा सा का है तोहनी के एथिया में कीर्तन बैठल बा, ओ में गवात हरे राम हरे राम। गावते बड़ा सा वही में गणिये में हरे गाड़िए के दादा ए भैया प्रेमचंद भैया, अब बताई हम तो जानने हैं जे बहुत गणिनाथ जी के बारे में जानता रहे। हां ई एक करा तना तो भाकठा पे आसे हम कोई डांड चल गइल। बाप रे बाप, कुछ नहीं खा तो कुछ ना तू कहला कैसे एकरा के कैसे लोग बोलावत हमें सोचता। इने कम आवेला। आहो हल चला सगरे यही तरीका में लो आ तार के केहू मारेला ना ना मरेला जूता से। विदाई मिल जाला भाव लागल है बबुआ, आ पैसा तार के मिल जाला। अरे ए बबुआ भाव लागल। विश्वामित्र के ओरिजिनल भाषा अरे गंगा नियन पवित्र, चाल चरित्र बिगाड़ी के छोड़ल, जामल पाड़े प्यास विचित्र। पैसा पैसा तब व्यास मोग मलारिया बाटी गो नहीं बाटी हो गई, व्यास मोग मलारिया बाटी गो नहीं बाटी हो गई।
प्रेमचंद भैया हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत कर। हमारा नचनिया का शिकायत करता लो। ठीक बा भाई हमारा नचनिया खराबे भी है। अच्छा अपना ही नचनिया कितना बड़ाई करता लो। अरे महाराज आतना बड़ाई हां बुझाता कि वो लोग लड़की ए भाई देखो ई नचनिया देखो ई कौन बात ना बा ई तो ई कौन जरूरी बा देखो ई कलाकार हो लोग। अच्छा ठीक बता हर नचनिया ढेर निमने बिया त का करी एक दिन दी जा पैसा आए है ले आए है देखो करो मर्दा से बेसी मौगिए बिया कर आ कतनो अरे दादा ये दादा हो दादा शरम आली है ऊ अरे ए भैया एकर ना के देखी सब है नेपाल से अरे नक चुपटी रे नोकिया ही जाए दादा अरे राम हो राम नोकिए में कर अरे राम अरे खुश रहो सब बेटा धन्य भगवान भगवान रक बनौले रहे वीरेंद्र धुरान कोइले आय तोहरे के तकमा देले बानी जा वीरेंद्र धुरा बाकी केहू ना ठीक बाकी सभी लड़चट्टा हम सब बड़ी बड़ी रुपया दिले बने पुरस्कार जा भगवान तारा का बनौले रखो हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा बूढ़ा आदमी प्रेमचंद भैया आज